अलगे खाट बिछाई राजा जी अलगे खाट बिछाई, कमर भइल कमजोर ए राजा जी अलगे खाट बिछाई। खेसारी लाल यादव के एगो गीत DRS म्यूजिक के ऑफिशियल चैनल से रिलीज भइल बा, जौना एल्बम के नाम बा कमर कमजोर। हालांकि रोड़ा सब ए गीत के सुन लेले होखेम, ए वीडियो के देख लेले होखेम, अगर नहीं देखले तो जरूर देख लेम, सुन लेम। लेकिन ए गीत में का कुछ विशेषता बा हम रोड़ा सब के उ बतावे आइल बानी। अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सब के स्वागत बा। रोड़ा अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ साथ ये वीडियो के लाइक कर दी। काहे कि रोड़ा कोनो भी भोजपुरी से जुड़ल ताजा तरीन खबर सबसे पहले भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के माध्यम से ही देखे सुने के मिलेला। जी हाँ, देर ना करते हुए हम खबर के तरफ लेके चलतनी तो बता रहल बानी कि खेसारी लाल यादव के अंदाज तो रोड़ा से जानते बनी, एगो गायकी के अंदाज और उनकर परफॉर्मेंस यानी वीडियो में जो काम करेलन एगो अलग अंदाज में करेलन। हालांकि यह गीत के माध्यम से खेसारी लाल यादव एगो पति पत्नी के वार्तालाप के बारे में बता रहल बारन, जाहिर कर रहल बारन। जी हाँ, साथे साथे बता दे रहल बानी कि एगो पत्नी के अंदर के दर्द भरा मतलब बात खेसारी लाल यादव यह गीत के माध्यम से समाज में रखे के काम कइले बारन। साथे साथे यह गीत में खूब बढ़िया म्यूजिक डायरेक्टर जेकर नाम जग जाहिर बारोड़ा से भी भली भांति जानतानी पहचानतानी आर्या शर्मा जी के वहाँ के म्यूजिक दिले बानी। वहाँ यह वीडियो में पंकज सोनी जी डायरेक्ट कैले बानी, यानी कि वहाँ के डायरेक्टर बानी। साथे साथे मुकेश मिश्रा जी जन बानी, तो मुकेश मिश्रा जी अपना कलम के जादू से एक गीत के एक ही गो शब्द के सजौले बानी। जी हाँ, अरोड़ा से कि खबर न्यूज कैसन लागल अपन कमेंट बॉक्स में राय जरूर रख के जाए। साथे साथ ये वीडियो के ढेर सारा दोस्त यार में शेयर करी। धन्यवाद।